हम करे मोने नौकरी तब भाई गायकी के करी जी अब देखिए नाइट की ड्यूटी ने होई आ डे के ड्यूटी ओने होई। हां दूध बड़ी सुबह सुबह पे चला लोग गाड़ी में लेके आ लोड करके ले जाला तो रात में दूध के फैक्ट्री कौन चलाई गई? सुनिए ना दूध के फैक्ट्री देखले बन गया सुधा मिल्क वाला ओइ में जाके 12 घंटा बहुत दूध के फैक्ट्री बा लेकिन हमारा नहीं गया। अच्छा दुई के बाद त कहीं तो भाई लोग नौकरी लगा दी केकरा भाई नौकरी करे बा दूध के फैक्ट्री में नौकरी करे बा। सबसे आसान काम बा दूध एगो पिकअप पर चढ़ाए डाले जाके कोई के दुकान पर ध देबे तो सबसे आसान काम बा। बहुत अच्छा बाटे है ने कन्या धनंजय शर्मा के कुटिया में आओ सुंदरी इधर आओ ये मेरी सुंदरी है देखिए कितना सुंदर लागत है तारा के देख के हमरा बड़ी गाना याद करता हो तू कितना सुंदर लागत है। अच्छा अच्छा रे इनका के लिए हम इनका माने पंगड़ा माने हमनी का सपोर्टर हलो हां सपोर्टर कि हमर दूध को दूध के फैक्ट्री आके करियो में न करी कितना खा हम लिखाए खाती खखरे आके करियो में न करी बस ऐसे ज्यादा ना गाई ढेर गाना बा कि कमरिया ऑटोमेटिक लेफ्ट राइट डोलेला राजा जी बहुत अच्छा अच्छा गाना बा और हिनका के देखते त हमरा गाना तारा खातिर का कही हो कहि ना त कहि द कह दी कौन जिला है जी? बेतिया जिला की बेतिया चंपारण जिला हां थोड़ा सा भैया है ने तनमें दवा है ने हो जाए थोड़ा सा साउंड में ज्यादा इको हो गइल बा। हेलो ढेर सुनता हमरा त निमन लगता कि हमारा अपने आवाज का कहीं रोज बैठल रहता है रोज 30 को 40 को रिकॉर्डिंग करे के आ समझ में आता कैसे ठीक स्टूडियो से टाइम मिले तब न 4 महीना से आवाज हमर बैठल बा 4 महीना से आ दूसरी से स्टेज गावता पहले तीसरी से गावता त आई हिंका खातिर कुछ कह दिया एक एक लाइन सब कोई खातिर कहे कौन जिला बताई है जी? पूर्वी चंपारण मोतिहारी माने मोतिहारी जिला हां तहने आहो कि है छापा रात लाली लगलू आ मोतिहारी के कनवाली अनावा दाग न धुली कि छापा रात लाली लगलू आ मोतिहारी के बाली अनावा आदा के न हां जी तो कहो ना हर जिला के जिलेबी हो ए बाबूनी कितना सुंदर तुझे लगत होता रही के स्लाइड मारता कि कवना हां जी एगो गरवा खाती को कुछ कहब हां जी कहि फुलरी बड़ा पहले गाना उतरला कि नेहावा बदल गइले हां आ छोड़ी के कहां चल गइले ताले फिर चंदन चंचल गौले कि पूजा में बदल गइले फिर तले बैक माइल कहते कि कौन कहता कि पूजा में मर गइल घूमे अपना मर गइल यानी पीछे हो जाए पीछे जितना नेहा गाना निकल गेलो उतना नेहा खराब ना होले एगो गाना आइले ढेर दिन पहले कि हमर नेहा पे अफा हो गई काहे हो खाली नेहा पे अफा होले आय ऐसा बात होला ना ऐसा बात ना होला लेकिन जानता नहीं कुछ ऐसा चीज भी बा कुछ यूनिक नाम वगैरह के मत धरी लो नेहा पूजा जूली कुल बड़ा नाम गड़बड़ हो गइल बा घर परिवार में रखे वाला नहीं अरे बाप रे है ने हिंका खाती वो गाना जरूर थोड़ा सा नेहा जी कैमरा लगा हुआ है थोड़ा सा आप भी अगर पीछे आ जाएंगे हां बिल्कुल जानता नहीं है जब बार बुझात देखे भक्त आदमी है जा ये राजा जी एक फोन कइता आय अपन ही हाथ हमार खून कइता सुनतन हेंग खून ना होला हेंग होला अब कोई हंसवा से रखती त हेंग धक रेती कि ए राजा जी एगो अपन कइता
ए साझा करे तो लगाओ कि अपन ही हाथे हमर बजाई अखून कर देबो तो गायब केकरा साथे हो इहो दिखते नु बा कमाई में जोन ढाना लाग जाइयो पे बताओ आई नया जी आवा हो हेने आवा की पड़ी मन करता ए रानी करे के भे सुनो हेने आवा ओए हम कॉलेज सामरे तोहर करब हमवे कॉलेज जालू हो तनी पूछी तो कॉलेज जाली एकर बाबूजी भेजल स्कूल में आई रोज जाके ढूक जाती है स्कूल में कॉलेज कहां जाती है तनी पूछ ले सुन कौन क्लास में पढ़ल तनी बताई बताओ ना तू बताओ ई एमए में करतिया ए एमए में देखो ई तो हर बदनामी होता तनी बोल दे एलएलबी कइले बिया एलएलबी और लिख लोड़ा पर पत्थर ए जी कह तनी सब अखिलेश दुबे जी के स्कूल में नाम लिखल बा का अखिलेश कश्यप जी के अखिलेश दुबे जी के हां तनी बताओ ना कौन क्लास में पढ़े अरे एलएलबी कइले बड़ी ए तू बताओ कौन बताओ कुछ पढ़ले बाड़ू नु पढ़ले बाड़े त कौन क्लास में पढ़ले बाड़ू बताओ ई पढ़े के बेरा तो बकरी चराउत रहो भक भक लाज लगत है एकरा इज्जत ले तारू हमार हाय चीट देखी ना चीट देखी कहां लिख के ले चीट हाय चीट कहां लिख के ले लिया ए ये चीट चुराए खातिर बदवाई ले लिया ई चीट बदली ही ई चीट चुराए खातिर सुनी ना ई चीट चुराए खातिर बदवाई ले लिया ए में कहले घुस जाई चला सर केतना चेकिंग कर लो मास्टर मैडम पकड़ाई में ना करी आई हम एग्जाम देले गए ना जूता के नीचे चीट चुरा के ले गए आ उहो पकड़ा गइल अब तो हम रोई लगल इंटर के एग्जाम में गई छापरा हमर एग्जाम पड़ल आ चीट चोरा ले लेनी लास्ट के दिन पकड़ा गई 2-3 दिन 4 दिन ले गए ना पकड़ई है ने हो कैसे गई बा ई बड़ी मन करता ए रानी करे के भे आई हम कॉलेज साबरे तोहर करब हमवे तनी मुंह ढाम की जवान भाई रहे ए सुनाओ कि महावा ओढ़नी से कि मुहावा ओढ़नी से जान हो ए करे जा हो कि महावा ओढ़नी से बांध के ना आई हो जाने ना तो चिन्ह तनी फिर सही तनी फिर सही आओ फिर से आ गई कि मुहावा ओढ़नी से दो बार कि रोगी सब लगा के गई रोगी सब लगा के गई अब मेरा पानी 3 साल में कर्जा बढ़ा के गई अब मेरा पानी 3 साल में कर्जा बढ़ा के गई से
छोटे मामा के रजनी जी के तरफ से 101 रुपया का पुरस्कार बजा। मामा हो मामा, ए मामा अकेले बड़ा हो। अब बबुआ के मामी के ना बनी मामी, बबुआ के मामी के बुलाई लोगे। अभी ना सोदर के बात। अभी सबे कोई के बोला हो जाई, सबे कोई के। और कैसे भाव वसूली अभी एतने ना और बा और कैसे लइका कहता ऐसे कौन रंग पहनले बिया लइकी आई ई त गुलाबी ब्लू पहनले बिया, लाल पहनले बिया, रौरे में पियर तनी झलकता। नेहा जी रौरे को कह दी का कह दी हमारे में कह दी कैसे भाव बा कि कापड़ तू पहने हां चटक पियर रंग के हवा में लेली हां गाय संग संग के लेली हां गाय संग संग के हवा में लेली हां गाय संग संग के। अरे कापड़ तू पहने हां चटक पियर रंग के हवा में लेली हां गाय संग संग के। नजर मिलाई दी हमरा तनी ओढ़ला ओढ़नी नहीं खुले ले हॉट लेने के उड़िए कहां से जमाने खराब हटे दी गमछिया गमछा लो तनी हई ओढ़ला तनी गानवा सुना की का बाजा था का गाओ तनी तरीका से तनी ओढ़ला हां तू ओढ़ला